जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। हवन सुनी देख ब्रह्मा जी आईने, आरती सुनी देखी विष्णु जी आईने। आरती सुनी देखी लक्ष्मी जी आईनी, आरती सुनी देखी गणपति जी आईना। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। हवन सुनी देखी ब्रह्मा जी आईनी, हवन सुनी देखी विष्णु जी आईनी। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। आरती सुनल देखा विष्णु जी आईने, आरती सुनी देखी गणपति जी आईना। आरती सुनी देखी दुर्गा जी आईली। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। आरती सुनी देखी विष्णु जी आईनी, आरती सुनी देखी ब्रह्मा जी आईनी। आरती सुनी देखी शंकर जी आईनी। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। आरती सुनी देखी विष्णु जी आईनी, आरती सुनी देखी ब्रह्मा जी आईनी। आरती सुनी देखी शंकर जी आईनी। देखा जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। हवन सुनी देखी विष्णु जी आईनी, हवन सुनी देखी ब्रह्मा जी आईनी। हवन सुनी देखी लक्ष्मी जी आईली, हवन सुनी देखी गणपति जी आईने। हवन सुनी देखी सब देवतन लोग आईने। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। हवन सुनी देखी विष्णु जी आईनी, हवन सुनी देखी ब्रह्मा जी आईनी। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। हवन सुनी देखी ब्रह्मा जी आईनी, हवन सुनी देखी विष्णु जी आईनी। और हवन सुनी देखी सब देवतन लोग आईने। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया। जागल जमीनिया के भाग हो जहाँ होला हवनिया।